हेयर स्टाइल रखत है, वाह तरह तरह के बाल कटावत है। वाह अगर चूल्हा कटाइल है तो जान ले अब उनके जोगे क्यों नहीं बा कोनो ऐसे लड़किया का विवाह भा वाह दुल्हिया जाए कहे एकर रखेत बाटे, लेकिन ई हमका दिक्कत करत बा। कहत बा कैसे का एहो बलमुआ कमाल करिले, एहो बलमुआ कमाल करिले, मारी के मुस्की निहाल करिले, एहो बलमुआ कमाल करिले, मारी के मुस्की निहाल करिले। रउआ त चूमा चाहे राजा जी कौन